ना करेला। और ये केंद्र सरकार के रोड है, राज्य सरकार के जौन भी रोड बा बनल बा, ऐसा बात नहीं बनल, सब रोड बनल बा। और अजय कुमार लल्लू वो थर्ड पर्सन के उ जगह दिले बानी कि जैसे पहले गांव में गिनल चुनल लोग के उ रहल कि विधायक लोग गिनल चुनल लोग के पूरा गांव को वोट पड़ जाये। लेकिन अजय कुमार लल्लू जब से विधायकी क्षेत्र में आयल बड़ा, जब से राजनीति में आयल बड़न, तब से ही काम कैले बड़ा कि हमने ऐसा तीसरा थर्ड पर्सन के मंच पर लावे के काम करे। लेकिन के संग कितना जायती भइल, चूंकि हमहू एनसीसी फाइनल कैले बानी, हमहू तैयारी कैले बानी, चूंकि एबार तो हमनी के वकालत करतन जा। लेकिन ई चीज माने बतावल गेल बा, मान ली रौरा के बतावल गेल कि 4 बजे भोर से दौड़ शुरू हुई, लड़का 3 बजे भोर में लाइन लगोले बा, 2 बजे लगोले बा। लेकिन वो रात में लाइट बुता के 11 बजे दौड़ करा लिहल बा। अब पता ना केकरा करावल बा, वो के लोग हो, अब बाकी लोग के डंडा से मार के विधानसभा के चुनाव बात है, के विधायक बने जा रहा बा? उदय नारायण गुप्ता। अच्छा, भाजपा सरकार से में काम भइल बा कि नहीं? काम कौन नहीं भइल, हमनी के सभा कोनो भर्ती अइबे ना कइल, हमनी के तैयारी करल लइका हो जान, ठीक न 3 साल भर्ती ना, लेज खत्म हो गइल।